जोहार, नमस्कार। प्राइम सादरी में रउरा के स्वागत है। मैं आर्यन का आज हमरे मन के बीच में एगो विशेष कलाकार और साथ ही साथ आसाम राइज कर न्यूज़ एंकर और ब्लॉगर हमरे मन के सकीला हमरे उनके बीच में उपस्थित हैं और उपस्थित हैं प्रेमजीत बोदरा आसाम से। तो हमरे आज उकर जो स्ट्रगल लाइफ हो या उकर जीवन या आसाम राइज में किस प्रकार से समाज कर लेकिन कुछ काम करत हैं, उके भी हमरे रौरे से जाने चाहो। तो प्रेमजीत बोदरा, रौरे के स्वागत है और साथ ही साथ हमरे मने रौरे से जाने के चाहिला, आसाम राइज में जिस प्रकार से रौरे समाज सेवा करे थी, ब्लॉग वगैरह मन बनाती, न्यूज़ मन चलाती, तो रौरे के एक्सपीरियंस कर ऊपर हमें थोड़े जाने के चाहिए। रौरे के एक्सपीरियंस कैसन रहा? सबसे पहले राउर मन के जोहार। सबसे पहले प्राइम सादरी चैनल के बहुत बहुत धन्यवाद ई मौका हमके देवे के लगिन। और सबसे पहले यह चीज़ के कहना कि प्राइम सादरी जे न्यूज़ चैनल के एके राउर मन ज़्यादा से ज़्यादा फॉलो करबा और सपोर्ट करबा। हमार जे भी सादरी समाज से जुड़ल जे भी न्यूज़ मन है, वो मन ताकि राउर मन तक जल्द से जल्द पहुँची और राउर मन प्राइम सादरी चैनल से थोड़ा कनेक्ट होके रहे परवा। और सबसे पहले भाई का धन्यवाद देवना ये मौका देवे के लगिन। और शुरू करे के लिए जाती कि हम इनकर आसाम में जैसन कि हम इनकर जाइत के हो कि या फिर जे भी सिचुएशन मन के ठीक ठाक से रखे के लिए मैं बहुत पहले एक ठो सोच ले रहा हूँ। जे समय में सादरी में वीडियो नहीं बनाते रहे और मैं बहुत सारा वीडियोस मन देखात रहा हूँ, तो मोके भी एक दिन ख्याल आला कि चलो हमार खुद कर भाषा सादरी भाषा में भी हमीन अगर ब्लॉग मन के बनाती या फिर न्यूज़ मन के देवाती, तो हमनी के आदमी के थोड़ा मज़ा लगी, जैसन कि वो टेस्ट हो थोड़ा नया भी हो जाई। और जैसन कि अपन खुद कर भाषा में यदि कुछ चीज़ मन बनाते देखले से खुद के एक तो बढ़िया लगे ने, तो वह सोच से मतलब उसन वीडियोस वगैरह शुरू करल जा रहे हैं। हाँ, और रौरे कर जे भी काम रहलक, एक समय रहे जब आसाम राज्य में एसटी एससी का जे मांग रहे, एसटी का मांग, उस समय में आदिवासी लाइव टीवी बहुत ही अच्छा काम कर रहलक। और इकर अलावा हमरे एक छोटे समय में हमरे ये भी जाने चाहिए, रौरे कुछ कुछ फिल्म में भी काम करी रही, जैसन कि हाल फिलहाल में आदिवासी खिलाड़ी, एक छोटका सा रोल ओकरो में रौरे के देखे के मिला। तो आदिवासी खिलाड़ी के ऊपर थोड़े कौन अपने एक्सपीरियंस के बताओ और साथ ही साथ वो फिल्म आसाम में कैसे चलत है, ओके भी जाने चाहिए। तो आदिवासी खिलाड़ी जे सादरी मूवी है के काफ़ी धमाकेदार मूवी हो चुकी है और जे मन देख हैं वो मन डेफिनेटली जाना थन। और हाल ही में ही आज कर जे भी शो रहा है आसाम में, तिनसुकिया डुमडुमा में, तो हुआ इतना भरपूर, इतना ज़्यादा ऑडियंस जे कि टिकट ले मतलब इतना ज़ोरदार से भीड़ रहे हुआ देखले खुद के, हाँ, बहुत अच्छा लगा थे, इतना भीड़ भाड़ हुआ थे। तो एखन जेटू आदिवासी खिलाड़ी के क्रेज टू और ज़्यादा मतलब बढ़ा थे और साथ ही साथ दर्शक मन एखन सोचा थे कि चलो मूवी के देखबै, एक्चुअल में आहे का। और ये मूवी थोड़ा साउथ स्टाइल में आहे हुआ, जैसन कि वीएफएक्स वगैरह है, थोड़ा नया कॉन्सेप्ट और साथ ही साथ जे भी जाइत कर ले जाइत में जैसन रियल घटना मन हुएला, तो उके भी थोड़ा इंक्लूड करल जाए। ओकर बाद में कॉमेडी भी है, देख के मतलब एकदम मज़ा लगी और कुछ ना कुछ देख के तो वहाँ से सीखे के पड़े। तो वो विषय में और धन्यवाद देवन हमने कर प्रवीण लकड़ा सर के, एक तो छोटा सा रोल होले भी करे के लिए देवे लगिन, बहुत बहुत धन्यवाद देवथन। और रौर मन से यह रिक्वेस्ट करो ना कि अगर रौर मन आदिवासी खिलाड़ी मूवी एखन तक ले नहीं देखा, तो एक बार होले भी रौर मन जाके सिनेमा हॉल में या फिर रौर मन कर नज़दीकी जे भी घर में यदि सिनेमा चला थे, तो ओके जाके रौर मन बढ़िया से देखा। और उकर साथ साथ में रौर मन इकर जरिए से जे भी सादरी इंडस्ट्री के मूवी के इंडस्ट्री, तो ओके रौर मन सपोर्ट करे के लिए सकला। धन्यवाद। सो धन्यवाद। हमरे के बीच में रहा प्रेमजीत बोदरा आसाम से और साथ ही उनकर जो काम आहे समाज के प्रति बहुत ही बढ़िया है और इसने ही हमरे आशा करेला आदिवासी लाइव टीवी कर साथ साथ रहो, जो समाज के लिए काम करे, इसने ही करते रहो। जोहार।